पल अपनी जिंदगी में खुशियों का पल आएगा। का हत घर ना बनल ढलाई ना भइल आज ढलाई करल बहु चानी चबा तर के रोटिए खाता रहे प्लास्टर ना भइल अभी ले प्लास्टर ना भइल बताओ एई में सबसे बड़का रोग जानता नहीं का बा भीतरिया का बा माया जे अपन बा ओकरा से इतना माया घेर लेता कि ओकर गलती पर ध्यान नहीं खजात ये लइका हमर कौन गलती कर आई मैं हतन रोग हो दरोगा जी बानी एसपी साहब बानी पीएम सीएम सब पद पोस्ट रहते हुए केहू व्यास बा सब पद पोस्ट रहते हुए माया में बाड़ो कैसे तू केहू के बाप हो केहू के लइका हो इहे महामाया बा आई कबले रहेला जानता नहीं कबले जले जीव भीतरी बा तले छोड़ी ना केहू महामाया रोग हो कम करा टोन होकर साउंड कम करो हेलो हेलो टोन कम कर ठीक बा महामाया रोग हो समर्पण दवाई मद हवे माहुर दादा संग लेके जाई मद खाली मद मदिरे के ना कहल जाला ना मद एगो घमंडू में लोग मद वाला हो जाला एकदम महामाया रोग हो समर्पण दवाई मद हट माहुर दादा संग लेके जाई ज्यादा खुशी होखनु ज्यादा खुशी मिलल हो कनिल भाई तो केहू से कोनो वादा ना कइल जाला आ क्रोध हो भरल हो के पूरा क्रोधित बड़ो तो यही इंसान को ख्याल रखना है क्रोध में कोई फैसला मत लीजिए ये दोनों नाश के कारण हो ढेर प्रसन्न बड़ा तो वादा कह दला कि जा तारा के हई कह दे और टूटही के बा तब का आ क्रोध में लिहल फैसला सबसे डेंजरस चीज है खतरनाक ऐसे क्रोध में निमन फैसला हो नहीं कर सको ना क्रोध हट ज्वाला सब जर जाला हवस में सोना हो कुछ न बुझाला हवस कई किस्म के होले धन के हवस खेत के हवस लालच के हवस शारीरिक हवस में बाबुआ कुछ न बुझाला आज झूठो मुठो को वही में हमने कहा ना आकाश में उड़ता है तो नहीं भर में झूठा हूं का उड़े चाह झूठा हूं का उड़े चाहता ना तू आकाशी तब कहे झूठे लगोल बड़ा फांसी तब कहे झूठे लगोल बड़ा फांसी और फांसी
और बा का बाया हीरा रतन हरी हरी नाम अनमोल भाव से उबारी अभियंता जी के बोल नमो में भाव से उधार कर दी मत कहे हृदय विशाल जी हो जाए मन निहाल जी चौकर समझबा पर न ख्याल जी घूमे न परी तहरा 1,84,000 तब कहे झूठे लगल बड़ा फास